छोरे कै किमे जमीन जामीन भी आवै के? हाँ ताऊ, दो एक किल्ले आवैं हैं, अर बाकी जमीन का आपने करणा भी के है? बॉडीगार्ड लाग रहा है, 40,000 रुपये ले है, सुनार की दुकान में बैठा रहणा है। चलो, काम तो बढ़िया है, एक बार बजरंग तै तसल्ली कर ल्यूँ हूँ, सांझ नै तन्नै बता दूंगा। ईब के बूझणा लागै था स्याणा, छोरी ब्याहण मान हो रही है, ब्याहणी तो सही, अर स्याणा बाळक होया पीछे बढ़िया रिश्ता मिल जा नै तो कर देणा चाहिए। अरे ब्याहवांगे, मैं के नाटूं हूँ? ब्याह शादी का मामला में तावळ नहीं करया करें। अक्षय खातर चाह बणा ल्या। ना ना, चाह तो कोनी पींदा मैं, किते काम जाणा है मन्नै। बाकी बजरंग तै बूझ के बता दियो मन्नै। न्यू है बेटा, घर नै तो बात चाल्या ए करै। ना, सही बात सै, घर नै बूझनी चाहिए। चाह तो पिए जांदा अक्षय। ना ना, काम सै मन्नै किमे। ठीक सै, बेरा दे दूंगा। ठीक है। 15,000 में अमीर हो जागा के? 15,000 न्यू ए बणै है के? के बात, ब्याह के ल्या रह्या होगा? अक मोल की ल्या रह्या है, किमे दुआवै ही कोनी। गूंठी बणवा दी रे। ई पतरन तू पहर लिए 25,000 कने। 25-30 में तो बड़ा अमीर बण गया। तो घर भी देखणा पड़ै है। मेरे कान खाली पड़े, ये कोन दिखदे? गेला उठण बैठण आळी सारी ताने मारै हैं, अक तेरे पै बाळे कोनी, बाळे कोनी। के जवाब दूं? तो ब्याह आळे रहे, उनकी लड़ी तो टूट रही है, जुड़वा ले वा। जुड़वा के तेरी माँ नै पहरा दिए, घणी ए सुथरी लागेगी, मैं ना पहरूं। उरै आ रे छोरा। वो अक्षय आया था, मधु के रिश्ते के बारे में जिक्रा करै था। छोरा बढ़िया है, दो किल्ले आवैं हैं अर बाउंसर लाग रह्या है। बाबू थामनै करणा है, मेरे तै के बूझो हो? हाँ भाई, तू तेरे बाबू का नाम ले है अर तेरा बाबू तेरा नाम ले है, के चक्कर है थारा? चक्कर साफ सै माँ, इन्हें घरां ए बिठाणा चाहवै हैं, इनका के फर्क पड़ै, छोरी जवान होगी, ब्याहण का तो जी करदा ए कोनी। भाई, बाळकां की देख हो है, तन्नै ज्ञान सै, ब्याहणी तो है, देख आ। देख आऊंगा। ब्याहणी तो सही बेबे, और के ये दीवार में चढ़वावेंगे उसनै? सुथरा काम सै, अर ठीक ठाक लागै ना तो हाँ ए भरिए। चाल पड़ियो, थम भी दोनों, चाल पड़ांगे। एक काम करांगे, अक्षय आळे बाबू नै भी ले चालांगे, उसनै ज्ञान सै। तू तो बावळा हो लिया बुढ़ापे में, तन्नै ज्ञान कोनी। तीन ना जाया करै शुभ काम में, कै तो दो जावैं अर कै चार। कोई बात ना, तेरे फूफा धोरै फोन कर दिए, वो आ जाएगा, फेर तो चार हो जावांगे। हाँ, ठीक सै। रोटी खा ले मैं एक बार भी। खा ले। भाई। बाबू और जिक्रा कर रहे थे मेरे ब्याह का। तो बेबे करणा तो सै। भाई, करणा तो है, पर इबे मैं पढ़ना चाहूँ हूँ। तो बेबे पढ़ी जाइए। तन्नै तो बेरा ए है, ब्याह पाछे किसी पढ़ाई पूरी होगी रे। अरे इबे तो रह रहा मेरा साल, कंप्लीट होण दे उसनै। तो फिर रिश्ता रिश्ता कर लें इब्बे। ना, रिश्ता करे पीछे फिर वे ऊँ तकाजा कर देंगे अगले। ए बेबे, ब्याह भी करांगे जिब्बे तो होगा ब्याह। हैं? अर तेरा जम्मा ए मन नहीं है, तो टाल कर देंगे इब्बे। हाँ भाई, टाल ए कर दो। इतनी क्यों घाल ल्याई? फिर दोबारा मांगै रे, इसतै अच्छा एक बार ले आई। फिर ब्याह नै क्यों नाटै है? ब्याह तो करणा ए सै, और के इसनै आधी बूढ़ी करेगा आड़े? फिर एक बार इसकी पढ़ाई पूरी हो जाए है, पाछै कर दें ब्याह। पढ़ण नै किते ना या वकील लागदी, दुनिया हांडै बीए करी होड़ी, लागेगी कोई प्राइवेट नौकरी, अगल्या के कर लेगी। तो खामखा जोर ला रही है, ना तेरी चालणी अर ना तेरे पै किसी नै सलाह मांगी। क्यों, मैं इस घर में कोनी रहंदी? अक साचली कह द्यो नै, सांडणी पालणी है याड़ै। इस घर में के दादी है तू? दादी हूँ, बहू हूँ इस घर की। फिर बहू है ना तो कासण कुसण मांज, झाड़ू पोछा कर ले। तो इसका के पीपळ बणाओगे आड़ै? मूर्ति लगा ल्यो, पूज ल्यो इसनै, ब्याही हो ना। तेरा काम कर ले जाके नै। किते न किते लिकड़ेगी। भाई, मना लेगा ना तू माँ बाबू नै? मना लूंगा के, नाट जाऊंगा, कोन करणा। पक्का नै? हाँ, तू टेंशन क्यों ले है? पागल हो रही न्यू। भाई, टेंशन तो साची है, बस नू था, मेरी बीए कंप्लीट हो जावै। कै रुपये देणे थे मैं तन्नै? ये कितने ले रहा तू? तू बता बेबे, क्या चाहिए तन्नै? 3000 दे दूँ के? हाँ, दे दे। ले, 500 रुपये फालतू, 3.5 है। ठीक है। बरत लिए हैं। ठीक है भाई। मर्द व्यवहारी नै सरता कोन्या, गृहस्थी आले खेल बिना। टाटा। ओ सुगला, हाथ तो धो लेंदा कम तै कम, के मैं शर्म कोनी अपना घर का काम करण में? अरे वा बात तो ठीक है, तेरे तै कितनी बार कह राखी है, तू फोन करके आया कर। ठीक सै, इब तो आगी मैं। नू बता, माँ का के ज्ञान है, ठीक सै ना? माँ का तो वही हाल है, दो दिन ठीक, फिर बीमार। जमा आराम ना लाग्या के दवाइयां तै? दूसरी जगह तै दुआ के ल्याया था कल तो, उन तो उल्टी और पड़ गई। अच्छा। आ जा भीतर नै। भीतर आऊंगी। ले, एक मेरे रुपये हैं और दूसरी जगह दिखा लिए, जे आराम ना लाग रहा तो। और तू चल भीतर, मैं बर्तन साफ कर दूँ। कै दिन मांजेगी, आ जा भीतर। मेरा तो रोज का काम सै, आदत पड़गी तो इन हाथां नै। माँ। हाँ बेटा, वो तो ठीक सै? हाँ, ठीक सूं, तू ठीक सै? मैं भी ठीक सूं। और घर में सारे ठीक सैं? सारे ठीक हैं। माँ, दवाई पाणी टाइम पर लिया करो। नू बताओ थे, आज भी उल्टी लाग गई, आराम कोनी लाग रहा दवाइयां तै? बेटी, दवाई तो लेऊँ हूँ टाइम पर, फिर के करूँ, आराम में कोनी लागता। कोई ना, टेंशन ना लो आप, हो जाएगा आराम, भगवान पर भरोसा रखो। बेटा, भगवान पर तो भरोसा है, पर तू सारी बार न्यू आ जा है ना, मन्नै डर लागी जा बेटा। कोई देखेगा, के कहेगा तन्नै? अर मैं तो न्यू चाहूँ हूँ, तम ब्याह ही कर लो बेटा, मेरा के बेरा है, कै दिन की सूं मैं। माँ, थोड़ा सब्र करणा पड़ेगा आपां नै। अगर इब जिक्रा कर दिया, तो इनके घर के कहे भी कोनी मानेंगे रिश्ते नै। तीन टेस्ट दे राखे हैं, भगवान एक आधा में तो सुनाएगा। नौकरी लाग्या पाछै ब्याह में भी आसानी हो जाएगी, अपना भी खर्चा तो लागेगा माँ, सारी चीज देखनी पड़ेगी। अरे और सारी भड़क छोड़ दो आप, फिलहाल अपनी सेहत पर ध्यान दो। के सेहत पर ध्यान द्यूँ बेटा, कोई दवाई असर करना ही बंद कर गई तो। मैं चाहूँ हूँ मेरे बेटा का घर खुल जा मेरा जिंदा जी। माँ, कई बार इंसान अपनी सोच तै बीमार हो जाया करे। तू थोड़ी फुर्ती राख्या कर, अपनी सोच तै ठीक हो पहला, दवाई बाद में असर करेंगी। बेटा, मधु घर आ जा तो मैं उए खुश रह के ना ठीक हो जाऊंगी बेटा। ठीक सै, करांगे माँ तन्नै भी जल्दी खुश। आ जा मधु, मन्नै रसोई की सफाई करी दिखाऊं। हाँ, के करूँ बेटा, मजबूरी सै। अच्छा, नू बताओ, के खाओगे आप? वो ही बनाऊंगी आप खातर। बेटा, खिचड़ी बना दिए थोड़ी सी। ले आऊँ मैं बना। हाँ, ठीक सै। क्या हाल है खन्ना भाई? ठीक है, और फर्राटा भाई ठीक है? घर परिवार ठीक है? हाँ, वो मेरे लिए काम वाला के रहा? भाई, तेरे ते बताई तो थी, काम तो रेडी है, बस तू पीसे वाला जुगाड़ कर भाई। यार, थोड़ी मजबूरी चल रही है यार खन्ना, तन्नै बेरा है, माँ बीमार है, रपिया लागण लाग रहा है, एक पीसे का ब्योंत कोनी यार। फर्राटा भाई देख, मैं समझूँ हूँ तेरी मजबूरी है ये चीज़ें, लेकिन पीसा काम तो भाई देख, पीसा से ही बनेगा फर्राटा, तन्नै बेरा। और पे 3 लाख, 3.5 लाख रुपये मांगे हैं, वो मैंने 2.5 लाख में मनाया है, और वो भी अपने लिए है। खन्ना यार, किस्मत का खेल देख, बचपन तै साथ रहे। बिल्कुल रहे हम भाई। आज तू कित है, मैं कित, तू रुपया में खेल रहा है, और मेरी हालात, मन्नै दो टाइम की रोटी भी दुश्मन दिखे है। देख भाई फर्राटा, मैं तेरी सारी समझू हूँ। रुपया वाला काम तो तन्नै करना पड़ेगा, और रुपया काम तो रुपया तै बनेगा। यार, तन्नै तो बेरा ही है, मेरी माँ घर नै बीमार पड़ी है, उसनै दिखाण नै भी रुपया कोनी। अर मधु है, उनका कौन सी मील छिट्टी मारे हैं। वाह यार, बेचारे खुद के खर्चा खातर घर तै रुपया ले है, मेरी माँ नै दिखाण खातर वे भी मेरे तै दे दे है। अर मैं जाऊँ हूँ अस्पताल में, डॉक्टर का हाथ में धर के आ जाऊँ हूँ। यार, घर नै दो टाइम की रोटी भी दुश्मन लागण लागी। भाई, मैं तेरी सारी समझू हूँ। अरे यार, मन्नै कोई रास्ता तो कोनी दिखता, कित तै करूँ जुगाड़? भाई, एक बार तू किसी तै ब्याज ब्यूज तै ठा ले, पाछे मन्नै तू इस मकान की रजिस्ट्री दे दिए, मैं कोई लोन लान करा के तेरा काम करवा दूंगा। ठीक है। ठीक है। मधु, ए मधु। हाँ भाभी। के बात? मैं लत्ते धोण की कह के गई थी, वे टंकी पे पड़े हैं। भाभी, मैं पढ़ण लाग रही थी, वो मेरा टेस्ट है ना काल जाता है। तू रहण दे मैडम बणन नै, ले हर काम की कहंदे, ठा ले इस कापी नै। भाभी, तू इतनी क्यां तै बोलण लाग रही, तू लत्ते तू धो लिए इब। क्यों, तेरा अचार गलेगा? के हो रहा है? माँ लत्ते धोण की कह के गई थी, वे इब तक ना धोए हैं। फिर या पढ़ेगी कि तेरे लत्ते धोवेगी? इन्नै ठेका ठा रख्या तेरा, तू धो ले लत्ते, कुण सा पाड़ फोड़ कै आई सै? हद कर दी माँ तन्नै भी, ले हर इसकी मेर ले ले। काम की कहंदे कापी ठावै या, अर ऊं हांडी जा, टांग भिड़ांदी। कड़सी देख ली भाभी तन्नै मांडती? मन्नै देखण की जरूरत कोनी, तेरे लखण दिखै सै। ठीक सै, मेरे लखण तो जिसे सै ना, वे सै। तू तेरे तो देख ले, तन्नै बोलण का ए ना बेरा। तू तो ज्ञान की भरी पड़ी है ना, तन्नै शर्म ए ना आंदी, भाभी आगै क्यूकर बोल्या करै? तन्नै आवै शर्म, अपणी सासू आगै क्यूकर बोल्या करै, चप्पर चप्पर जबान नै लड़ाई जा तू। तो के गलत बोल दिया? ए चुप रह जाओगी के? के करके छोड़ेगी? तू मन्नै चुप करै माँ, इसनै तो कह कोनी काम की, या हो रही खागड़ी। मैं तो न्यूए खागड़ी रहूंगी, तेरे पे किमे करा जांदा ना तो कर ले। मैं तो इसा कर दूंगी, मारूंगी बाल्टी सिर में, बोल खोल दूंगी। मेरा ब्याह दे राखे राम नै, सरनाड़े खोल दूंगी। अब भौंकी जा। सै कोनी नै, और तू हो जा उसका स्यामी। तो क्या करूं, ले जब टोक दे मन्नै। तू चल काम कर ले। रोई जा सारी हाण मेरी पढ़ाई की मारी आ। पढ़ ले, पढ़ ले। फालतू बोलण की जरूरत ना छोरी ती, बता दी है। और संदीप? हाँ जी। वो थारा पप्पू था, उसका के कहना इबे? ये तो सही ठीक हो गया, रोहतक पीजीआई में तै ल्याया दवाई। अच्छा, मैं तो मखा किते मरेगा वो। ना, बच गया ये तो। पा गया रा। राम राम बेबे। राम राम। कुड़ बर आया? मैं इबे आया हूँ। कड़ै जा रहा था? तो किमे हुआ भी होगा, न्यू आग बगाई जाई 24 घंटे। होण की कसर है के इस ढूंढ में? या राख राखी रे के, 20 बर कह ली सांडणी नै ब्याह द्यो। ये काम संदीप देख ले इसके, जितना खावै है उतना ही टाडै है। फिर तू कौन सी घाट घालै है? सौकण तै भी भुंडा हो रहा है, चोले मारी जा सारी हाण। मन्नै तेरे तै हजार बार कह ली, मंदी बोल, मंदी बोल। गाम में तेरा कस्ता रुक्का हो रहा है बोलण में। मेरा तो रुक्का हो रहा है, तन्नै तेरी मार भाण कोनी दिखदी, बुलू आवै है मन्नै। आप तो बोल कर राजी कोनी मैं। आड़ै तो मन्नै ना माँ दिखदी, ना भाण दिखदी, खामखाए के लिए टाडै है। फिर खड्डे खोदणिया खड्डे धोरै पाक रह के खोद के जांदा रह, अर आटण नै तू रहा। बेबे, रोला नहीं करया करै, मिलजुल के रहना चाहिए सारयां नै। तू फालतू ना बोलै, मन्नै कोन्या बुलाया नै, जिन पैरां तै आया उन्ने तू उल्टा चाल दे। चाह बना दे इस खातर तू। तन्नै भी प्या दूं गड्ढो। अपणी उस भाण नै समझा ले, नहीं कोई इनको भोबरा खोल दूंगी। चल रे, बनाऊं हूँ। संदीप, थारा गाम का ए पाणी कड़वा है के? ना जी, पाणी तो बढ़िया था, अर म्हारै तो किसे में गुस्सा कोनी। एक मेरा दादा करया करता इतना गुस्सा, उस्से के ऊपर गई है या तो। लिया इब, कितनी देर लागेगी? कड़ै तै लियाऊं पीसे, पाए कोनी मन्नै तलवारी में। क्यों, तन्नै तो धरे थे। फिर धर तो उस्से में राखे थे। रजनी ए, ए रजनी। के हो गया माँ? आए, तन्नै पीसे देखे अलमारी में? के बात माँ, दे के भूल रही के? ए दे के भूलण आली कुण सी बात होगी? 8000 रुपये धरे थे अर तेरा बाबू मांगै था इब, मन्नै पाए कोन्या उसमें। मन्नै काढ़ लिया 8000, है ना? सीधा नाम लगा दे। किसी उल्टी बात करै बेटी, मैं के तेरा नाम लगाऊं हूँ? कदे बरतण नै तो दे कोनी, अर तू धरण खातर देगी मन्नै। देखियो स्याणा, बूझ देण भी बता, चोटी में बुड़के भरै है या तो। दाऊं याद कर ले, तू ए धर के भूल रही होगी। अलमारी में धरे थे मन्नै, दाऊं याद है। कित गए फिर? फिर मन्नै क्यों पूछै माँ? मन्नै के बेरा कित गए, के बताऊं, किसनै काढ़े हैं? काढ़ण बड़ गया रे। मधु ए। हाँ माँ। आए, तन्नै देखे के पीसे? कौन से? 8000 रुपये। ना तो, तू धर के भूल गई होगी माँ। ए बावली लगा रखी के सारयां नै? मैं न्यू कहूं मन्नै धरे थे अलमारी में। तो अलमारी में होंगे, उड़ै तो कड़ै जा थे। वो ट्रैक्टर वाला बाट देखण लाग रहा उड़ै। किते न किते तो गए हैं बाबू, जिदे नए नए टोप आवे हैं। के कहना चाहो भाभी तू? मैं के गलत कहूँ हूँ? सही कहूँ हूँ। तू तो और भड़क दे दे हमनै। ना, नए टोप लेण खातर मेरा भाई रुपये दे, मेरी धी नू चोरण की जरूरत ना हमनै। और तेरा भाई ए दे है, गिणावै तन्नै नोट, के बेरा कड़ै तै ल्यावै सै। देख ले। देख ले कितनी बोलण लाग रही माँ, चोंच नै बंद कर ले इसकी नै। ए बेटी, तन्नै लिए तो बता दे। बाबू, किसी बात करै तू, मैं क्यों लेऊंगी? और मैं भी छुपा के? मन्नै लेणे होंगे तो सरेआम मांगूंगी मैं थारे पै। फिर यो घर खा गया उन रुपयां नै? बेरा ना, घर खा गया, क अलमारी खा गई। 100 बार समझा रखी है, कोई भी काम करै ध्यान तै करया कर। तो मन्ने गिण के धरे थे वो पीसे, अर आज लग चोरी कोनी होई। मैं देखूंगी। देख लिए, के जवाब दूं उसने मैं? के कह था बाबू, कई फोन कर राखे हैं। ए, के कहूँ था, इस संदीप ने तो नाक कटवा दी कती। रिश्तेदारी में उठण बैठण जोगा छोड़ा कोन्या वो मन्ने। किमे हो भी गया होगा, क्यां ते छो मारे है? रपिये काढ के लेके जा रहा था थारे ते। हैं? दारू में धुत हो रहा था, थप्पड़ मारे सै जब बांह भरी सै, अक रजनी हरकत लेके आया था। कै रपिये थे? बाबू, रुपये तो 8000 थे, फिर तन्ने किसे और तै तो नहीं बता दी है? बटेऊ धोरे तो फोन नहीं करे। ए, मैं क्यां दी बताऊं था, तेरे धोरे फोन करया सै मन्ने, मखा ले बूझ लूं छोरी धोरे। 2000 रुपये खर्च रह्या सै, 6000 रुपये पड़े सै धोरे। अच्छा, ठीक सै बाबू, तू इस बात का जिक्र ना करिए कित्ते भी। क्यां ते? पागल हो रह्या के बाबू, इब आड़े नाम हो रह्या है, अक खू गे, लिकड़ गे किते ऊँ ही, धर के भूल गे। फिर इन रुपया के करूँ बेटा? तू तेरे धोरे राख बाबू, मैं कोई आऊँ ना फिर दे दिए मन्ने। ठीक सै। जिक्र ना करिए। ए, कोना करूँ। ठीक सै। होया के फिर माँ का आराम? हाँ, माँ का आज तो आराम है। शाम नै तो कहवै थी जी घबरावै है। आज तो थोड़ी उठ के नै हांडी भी है खुदे। अच्छा, अर गोडे अर? गोड्यां में भी न्यू कहे ठीक है, चप चप कोनी करदे। इब तो मेरे कंधे में दर्द हो गया। क्यों? भैंस नै सानी गेरण जा रहा था, सींग मारया। फिर ध्यान तै काम करया कर नै, तेरे किमे हो गया तो फिर मेरा क्यों? काट क्यों दिया, बात कर। कर लूंगी भाभी फिर, छोरी का ही फोन था कॉलेज तै। बैरी कोन्या मैं, कान सै मेरे। जै तै ब्याह नाटै थी के? ये गुल खिलावै तू? साची बता। भाभी, मैं पसंद करूँ इसने, और सच में बहुत बढ़िया छोरा है यो, खुश रखेगा मन्ने। तो पर भाई आगे जिक्रा ना करिए भाभी। फिर तन्ने या बात पहले क्यों कोनी बताई? मन्ने न्यू डरदी नै ना बताई, कदे थारा आगे जिक्रा कर दूंगी और थम मेरा कॉलेज छुड़वा दो। बावली है, ब्याह तेरी पसंद गेल्या करांगे, क्यों चिंता करे तू? और कोनी बताऊं मैं तेरे भाई ने। सच में? हाँ, साची में। बाकी न्यू अच्छा को लागे, घरां लुक लुक के बात करे, जब माँ देख लेंदी तो? भाभी, के करदी, उसकी माँ की आसंग कोनी रहंदी, उस एक बार में पूछण खातर फोन करया था, भाभी मार रहा है घणी। ठीक सै, चाल इब भीतर, रोटी खा ले। दीवाना पागल मेरा हो गया। के करण लाग रहे हो? कुछ नहीं, बस फोन में माथा मारूं था। फोन में माथा मारना तो ठीक सै, बाकी थोड़ा हाई छोरी कान भी ध्यान दे लो। सही पढ़ै बेचारी? पढ़ै सही है, मैं पढ़ण की ना कहंदी। और ना मैं न्यू कहंदी अक किते गलत चालै है। मैं तो न्यू कहूँ, जावै है जिबे किमे न किमे नई चीज ल्यावै है। इतने रुपये कड़ तै ल्यावै है? रुपये तो मैं दूँ इसने। इतने रोज? इतना न बेचारी के ल्याई यार? कोई दिन लिकड़ै है अक जो सामान ना ल्यांदी हो। आज टॉप ल्याई भाभी 2000 की, आज चप्पल ल्याई भाभी, आज घड़ी ल्याई, कदे पर्स ल्याई, सारी हाण मेकअप का सामान ल्यावै। अर घर तै 8000 रुपये भी लिकड़े थे। हाँ, फिर न्यू कह दे ना, तो मैं न्यू कहना चाहूँ हूँ। कहण की के बात होई? मैं तो किते गई कोनी घर तै बाहर, ना मैं सामान ल्यांदी, ना कोई और आया घर में। अर जब माँ धोरै होंदे तो बाबू नै दे देंदी। देख, सारी बातें ठीक सै, ये उल्टी बात नहीं करेगी। मैं उल्टी बात कोनी करदी। और इस तो बात क्या करे, तन्ने तो नाम ही ले दिया इसका। बढ़ती उम्र है, और इसी उम्र में बालक बिगड़्या करें। और किमे ना कहंदी मैं, बस थोड़ा हा ध्यान रख ले। फिर भी छोरी है या, छोरा हो तो चाल ज्या। एक एक रुपये का हिसाब है इसका मेरे पे, ठीक सै ना? के ल्यावै है, 10 रुपये की चीज ल्यावै तो मन्ने बेरा पाटै है। देख, तन्ने सारा बेरा पाटदा होगा, फिर थोड़ी बहुत मेरी मान के उम्र ना ले, ध्यान दे ले थोड़ा सा। मन्ने बुरी को लागदी या, मेरे भी बालकां बरगी ए है। या चोरी कोनी कर सकती मधु। मन्ने चोरी की तो कही कोनी। और के कह दी भाई तन्ने? कह दी 8000 रुपये घर तै लिकड़ रहे हैं, इसका ध्यान रख ले। इब या काल घड़ी ल्याई 2500 रुपया की, जूते चप्पल ल्याई तीन चार जोड़ी। तन्ने दिए थे रुपये, कह के दे दिए। और तेरा बाप देगा? एक तो ना फालतू ना बोल्या कर। फालतू क्यों बोलूं, सही बोलूं हूँ। तो मेरे बाप ती क्यों जा है, क्यों देगा मेरा बाप? मेरा बाप आप की ना देगा? तो कहण लाग री कित आए, मन्ने दिए हैं। मतलब तेरी बाहण ती कह दी तो मन्ने गलत कह दी। मैं समझाऊँ ही हूँ, ठीक सै? अर ना तेरे समझ में आंदी ना, तो अपनी ना फूक ले। दिमाग खराब ना करे। और दे दिया कर। हाँ, कहण आई थी, आए बात न कह के ना अपने चली गई। नू कोन बड़ काम है। कितनी देर में आओगा? घणी वार लगा दी। यार, मन्ने के बेरा, आ जाएगा, उससे मिलना जरूरी है। तो घर के भी तो बाट देखण लाग रहे हैं, वे भी छो में आओगे। कोई ना मधु, 10 मिनट और सही यार। खन्ना, यार काम बनेगा कि नहीं? साफ साफ जवाब तो दे दे। थोड़ा पीछे हट। फराटा भाई, तेरा काम सारा हो गया उलझ पुलझ। इस भर्ती में कोन, अगली भर्ती में सबसे पहला तेरा ही काम बनेगा। ठीक सै भाई, ले रुपये तो दे दे, संभलवा दूँ अगले ने, ब्याज भी क्यों लगवाया? मैं कित ते दे दूँ भाई, मन्ने तो आगे दे दिए। अरे तो काका, अगली भर्ती के बेरा कद आओगी, रुपये तो तन्ने देने पड़ेंगे इतने। भाई, नू रुपये उल्टे कोनी आवे, तेरे एकले के थोड़ी, 10 जणा के दे रखे यार। खन्ना जी, कह्या के दे राखे हो, मन्ने कोई मतलब कोनी, मैं मेरे रुपये लेके मानूंगा। अगले कोन दें तन्ने बाल पाड़ के भी। अगले ने मैं जानदा नहीं, मैं तन्ने जानू, तेरे ते संभलवाए थे। जाने तो फिर मैं के करेगा, तू बता। खन्ना, माणसां की ढाल बतेरी कह ली, इसा नहीं हो मेरा हाथ उठ मन्ने भी तेरे ती माणसां की ढाल घणी कह ली। रुपये देगा कि नहीं? अरे, छोड़ो। बकवास कम करिए, तन्ने बहुत महंगा पड़ेगा यो खन्ने का हाथ लगा, सुन गया ना? जब माणस सै तो रुपये दे दिए ना, तेरी औकात में रहिए, तन्ने नू कोन बेरा किसका हाथ लगा है, समझ गया? चल ने। छोड़ो, चलो। ले जा इसने परे ने, खोद दूंगा नहीं धरती पे ते। आप? आ गया था आज, काम तो था कोनी, ठाली पड़े थे, मखा आराम कर लेंगे। माँ कित जा रही है? माँ तो बाड़े में जा रही है। फिर बैठ जा, आ तो गया है, मैं रोटी खाऊं तो रोटी ला दूंगी। तो के बना है? भिंडी। लस्सी भी ले आइए। ठीक। सुना के? आइए एक बार। मधु ए, आड़ै आ। बाबू। क्या हो गया? क्या बात है? आ जा एक बार, बताऊंगा। के बात सै? वो रुपया के मसला गली पाए? ना भाई, कड़े तै पाऊं थे, वो के पाण नै गए सैं। अरे किमें बात भी होगी। बात के होती? 4000 रुपये लिकड़ रहे मेरे अलमारी में तै। इब तेरे भी कट गए। भाई चाला हो रहा है, उस अलमारी के पां लाग रहे हैं के? अक आपे सरका ले जा है वा। कोई भूत भात तो चोरी नहीं करा इस घर में, दिखदा है कोनी। ध्यान रखो, कोई बाहर का आदमी आंदा हो। बाहर का कुण आवे था भाई? सारी बार हम रहण लाग रहे घर नै, या बहू रहण लाग रही, या छोरी है तो जा बाहर भीतर है। मन्ने तो देने थे आज किसी के। भाई एक बार दोबारा देख ले। पहल कभी देख लिए ध्यान तै बेबे। घणे करड़े काम नहीं हो रहे हैं भाई इस घर में। पीसे धरां सां वो ए पांदे कोनी। हो तो घणे करड़े रहे माँ, फिर किसे नै दिखदे तो कोनी। तू किस कानी इशारा करे है? मैं तो किसे कानी इशारा ना करदी। उस दिन भी न्यूए कहवै थी तू, और आज फिर छोरी कानी देखा के जी मत रहे। माँ, आपस में ना लड़ो। तो फिर के गलत कहूँ हूँ, घर तै बाहर और तो कोई जांदा कोन्या। तन्ने काट दी देखी है या? अरे रुक जाओ। मन्ने नाम लिया है के? मेरे सिर पर चढ़ रही। चुप हो जा तू बस। मन्ने तो चुप करे देगा। मेरी बात सुनो माँ, यो लड़न का टाइम कोनी, थोड़ा ध्यान रखो, कोई बाहर भीतर का हो है, अपने घर में इसा आदमी कोनी। कोई बालक बुलक तो नहीं है? कोई बालक कोनी बाबू। तै चुप कोनी हो के? के गलत बोलूं हूँ? घर तै बाहर जा है। तन्ने या कोनी चुप। एक शब्द भी नहीं। कोनी हूँ चुप। कदे देख ले फिर मेरा हाथ उठ जाएगा। अरे क्यों? बता दी है। उठ जाएगा हाथ। परा नै हो ले तू। जा, काम कर ले तेरा, चल। तन्ने कोई बोला है? स्यामी बोलण का मतलब इसने तो इसका शर्म लिहाज ए कोनी। मेरा आदमी सै के ना। ए माँ, थोड़ा हाँ तो रखो एक बार, कोई ना कोई पावा पड़ोस का है। भाई ध्यान रखना पड़ेगा इस ढूंढ का, न्यू बात ना बने। एक बार तो मैं जुगाड़ करूँ, दिखाऊँ उसका तो। ठीक सै भाई, घर तै रपिये लेकड़े जा अर जुगाड़ करे जाओ। तो एक काम कर, उस अलमारी का ताला मार दे और इस कमरा का मार दे, फिर देखांगे रुपये कड़ तै लिकड़ेंगे। ठीक सै, कर दूंगी यो काम तो मैं। कर देंदी तो रुपये कोनी लिकड़दे। रे कोए देखण नै ना जाइयो, जान का गाळा। कित जाऊं था? दे आया उसके पीसे? दे आया। उसके तो दे आया, फिर न्यू करते कितने दिन भुगतेगा? बस एक बार छो में ना आवे, मेरी बैठ के बात तो सुन ले। बोल। चल, एक बार बैठ के बात करांगे। देख, गुस्सा ना होइए मेरी बात का माड़ा भी। तू क्यों बोल भी गी? बोलूं तो गी, मन्नै उस दिन भी कही थी, तू इस छोरी पे ध्यान राख। मन्नै या भुंडी को लागदी, फिर भी सारी हाण माँ की अलमारी में हाथ मारी जा, उस कमरे में या ही बड़ै, और तो कोई बड़दा कोन्या। तन्नै बता, तन्नै पीसे काढदे देखी है? या बात मैं कोनी कहंदी अक या काढै है, लेकिन परछाई है तो माणस भी होगा। इब चाहे तू मन्नै मार, चाहे छोड़, रपिये तो लिकड़े हैं। बाकी तेरी इच्छा है, मान चाहे ना मान, मन्नै जो देख्या वो बता दिया। इब के सोचो हो? कुछ ना। जो मन में चालै है ना आपके, सही चालै है। मैं भी इस घर की सदस्य हूँ, अर मैं भी ना चाहती इस घर की बेइज्जती हो, किते घर तै बाहर बात जा। ध्यान रख्या कर तो फिर। ब्याही आ रही हूँ इस घर में, और जीवन भर तेरा साथ देणा है। बात तो एक और बताणी थी आप तै, फिर डर लागै है। के? मन्नै न्यू शक है, या किसे छोरे गेल। ज्यांतै मैं कोनी बताणा चाहूँ थी। हाँ, बस, बंद रख जबान नै। मैं गलत कोनी कहंदी। हाँ, तेरे पाँव पकड़ दूँ के? बढ़ती उम्र है, जब बालक पे गलती हो भी जा तो रोकी जा सके है। बस मेरा दिमाग फट जाएगा, फालतू नहीं। तो सुन। किमे कोनी सुणनी मन्नै। फ्री में के किम्मे आ जा भाई, अपणा के आंट सै। नू बता, फीम बच रही के थोड़ी? खत्म हो रही है, और वो भी कोनी, बाहर जा रहा है यार। करड़े काम कर दिए भाई संदीप तन्नै। टाइम मिल गया तन्नै घर नै आण का? कित जा रहा था साबत रात का? बाबू, जिंदगी में पहली बार तो बढ़िया काम करया है, अर ऊपर तै तू मारण ला रहा है। के बढ़िया काम करया तन्नै? साबत रात दारू पी के गाम में धक्के खांदा हांडै तू। यो दारू तो पींदे ही कोन ताऊ, छोड़ राखी है। तू तो बोलै ही मतना, आच्छी ढाळ जाणू हूँ तन्नै मैं, तन्नै ही बिगाड़ राख्या सै छोरा। बाबू सुणे, वो अपणा बर्रा टूट गया था अर परली पासै तै पाणी आण लाग गया था, सारे धान डूब रे। मन्नै तो यही ना खत्म जावर, वो तो डिम्पल धोरै फोन करया अर पांच चार बालक और आए, जो वा माटी लगा के वो पाणी रोक्या है। कड़े दारू पीवां था मैं। इतना भला सै तू, किन्नै चलाण लाग रहा सै? पाणी आया भी था, सारी रात का मैं बैठा रहा था खेत में। बाबू, उस खेत की कोनी कहंदा। तो चुप रह, फालतू मतना बोल्या करे। अर तू क्यां की बाट देखै है? चाल अपणे घर नै। अरे, कद सुधरेगा तू? क्यों मेरी जिंदगी खराब करण लाग रहा सै तू? तेरे मारे उस घर में खुटेबा हो रहा सै अर संभालणा मन्नै पड़ै सै। बेबे का? ना, तन्नै के बेरा सै? खुद तो उड़ै खड्डे खोद के आ रहा सै तू, आटणे मन्नै पड़ै सै। यार देख किसा बणै सै, जणू बेरा ही कोनी के चीज का इसनै। बाबू, वा बात कोनी होगी, किमे और होगी, ठीक सै, जब रोळा माच रहा है। मैं न्यू कहूँ सुधर जा। इब वो छोरा बुलाया महावीर आळा गाड़ी लेके, इसी आग लगा के आया हूँ घर में। उस छोरी का जीणा हराम हो रहा है, रोज खाड़ा रखै है उस गैल। बेरा ना कद सुधरेगा। चाचा, चालां? आगे बेटा। हाँ, बस रोटी खाण लाग गया था। माँ बोली, बेटा, भूखा पेट कित ना जाया करै। ना, ना बेटा, यो काम तो तन्नै बढ़िया करया। 2-2.5 घंटा का तो राह है ना सै। आ जाओ तो चालां। बेटा, कागज ठा ल्याऊँ मैं भीतर तै एक बार। ठीक सै, तो मैं इतना गाड़ी मोड़ ल्याऊँ। मोड़ ले। ठीक है। के करूं, किमे समझ में ना आ रहा। रोज के रोज परेशानी बढ़ती जाण लाग रही है। एक तो घर में चोरी, ऊपर तै फेर तेरी नौकरी आली टेंशन। यार, तू टेंशन ना लिया कर, तन्नै जद भी टेंशन में देखूं, मेरै घबराहट शुरू हो जाए। टेंशन लिए तो ना होया करै, होए जाया करै। ये बता मधु, मैं इस काबिल भी कोनी होया हूँ अक तेरे तै किमे दिलासा ही दे पाऊँ। मेरा ही खुद का सहारा तू बण रही है। यही तो दिक्कत है, तू नौकरी कोन लाग रहा, अर बिना नौकरी के मेरे घर के तेरे गैल ब्याह कदे भी ना करें। मर जाऊंगे पर वो मानें कोनी। के करूं, मेरे तो कुछ भी समझ में ना आंदा। कोई बात कोनी, नौकरी तो धक्के तै किसकी पाड़ ल्यूं। एक काम कर, तू ब्याह की तैयारी कर ले। तेरे घर के तेरे खातर बढ़िया ही छोरा टोहेंगे। अर जे इस देही में जान रही, कदे भगवान ने सुनी, तो तेरी पाई पाई चुकाऊंगा। तेरे गैल जितना साथ रह्या, बढ़िया था, मजा आया, जिंदगी जीण का बेरा लग गया। आगे खातर तन्ने बधाई हो। घणी आसानी तै नी बोलदी इतनी बड़ी बात। तन्ने सोच भी किस तरह ली, तेरे बिना मधु रह लेगी? तो और कोई चारा तो कोनी मधु। क्यों कोनी चारा? चारा है, आपां भाज के ब्याह कर लेंगे। तेरे घर के? मेरे घर के, मेरी भाभी मेरी गैल रही, वा मेरा साथ देण नै तैयार है। इब और कोई रास्ता कोनी इसके सिवा। अर मेरे में इतनी हिम्मत कोनी, मैं किसी और गैल ब्याह करके चली जाऊं। और अगर तेरे गैल ब्याह ना होवे ना, मैं तो मरे जांगी। रुक जा यार। के रुक जा? कहना आसान है, करना उतना ही मुश्किल है। बता दी तेरे तै। ठीक सै, जिस तरह तू खुश रह सके उस तरह रह, मैं तेरे गैल ही हूँ। बस तू साथ ए मन्ने, और किसी चीज की जरूरत ना है। एक बार हंस के दिखा दे। एक छोरा एक छोरी, एक छोरा एक छोरी। माँ। हाँ भाई। ले। धर दे, दाऊ धर दिए रे। सोमवार नै होगी रजिस्ट्री। ठीक सै। आज कोनी बण्या काम। के बात रही? तहसीलदार कोनी आया। इनके ये पंगे रह सैं, कदे कोई कोनी पावै अर कदे कोई कोनी पावै। दाऊ ताला बंद कर दिए। ठीक सै। धरूं तो दाऊ ए सूं, बेरा ना मेरी एक एक रड़ाई नाच रही है। उसके जा के आओगे के? राजवीर के? हाँ। जाना तो पड़ेगा। दे कोनी वो। जाके आऊँ, कह दूंगा रजिस्ट्री होगी भाई। एहसास मधु। तुझको। ए, देख आड़ै बैठी, के रुक्के मार लिए। रोटी? भाभी, कोन्या जी करता मेरा रोटी, तू खा ले। नू भूंडा मुंह क्यां तै कर रही है, के हो गया? और के करूँ, भूंडा मुंह ना करूँ तो? मेरे तो किमे भी समझ में ना आ रहा, मैं के करूँ के नहीं। तै तो नू कह बहुत बढ़िया छोरा है, फिर तो चली जा उसके गेले। भाभी, के कहण लाग रही है, नू किस तरह चली जाऊं? देख, नू मेरे पे भूंडा मुंह करे देखी ना जांदी, अर ना तो तेरा भाई माने, ना माने माँ बाबू, किमे न किमे तो करना ही पड़ेगा, नू तो तू मरे ना जागी। तो भाभी, नू माँ बाबू तै अर भाई तै छुपा के मैं किस तरह ब्याह कर लूं? उन्हें बेरा लागेगा फिर। तू नू कह वो मेरा ख्याल रखेगा, मेरे तै प्यार करे है। हाँ। तो फिर डर किस बात का है? मन्ने डर उसका कोनी, नू माँ बाबू तै धोखा देना भी तो ठीक कोनी ना। और या धोखा देना, मैं आप मना लूंगी सारयां ने, क्यों चिंता कर रही तू? तै एक बार ब्याह तो कर। तो भाभी, नू मैं एकदम किस तरह जाऊं, के करूं? तू महीने 20 दिन चली जा, दो चार जोड़ी कपड़े ही ले जा, ब्याह करके उल्टी आओगी ना, इतना मैं सब किमे सही करी पाऊंगी। अर तेरा भाई तो तेरी राजी में राजी है, क्यों चिंता कर रही तू? वो तन्ने खुश देख के राजी रहे बस। ठीक सै, चल। ले। भाभी। तू क्यों चिंता कर रही है? अर जरूरत की सारी चीज घाल दी मैंने। ठीक सै? तू ध्यान रखिए माँ बाबू का अर भाई का। मैं नू कहूँ तू टेंशन ही ना ले, सब ठीक करी पाऊंगी मैं, महीने 20 दिन की बात सै। ठीक सै, तो जाऊँ। ठीक सै, तू तौली जा। माँ, माँ। हाँ, हाँ बेटा। मधु, खुश रह बेटा। आज या वा मधु नहीं है माँ, या ब्याह खातर घर तै भाज आई माँ, अर इब आड़े रहोगी। बावळा हो गया के बेटा तू? इज्जत मान सम्मान तो ल्यावांगे, अगले की भी इज्जत होवै, अपनी भी होवै। माँ, परिस्थितियां नै समझण की कोशिश कर। वे ब्याह में भी कोनी गई मेरे गैल इसने, अर इसके बिना अपणे पै रह्या कोनी जागा। इसके माँ बाप राजी होंगे तो ही इस घर की बहू बनेगी, नहीं तो तू मर चाहे या मरो। मैं किसी की इज्जत का बट्टा कोनी लागण दूं बेटा। तो माँ, या तो इब आगी। मधु, तू जा उल्टी। माँ, न्यू किस तरह चली जाऊं मैं? मार देंगे मन्ने वो जी तै। न्यू किस तरह मार देंगे? चल, मैं चालूंगी तेरे गेल्ले। तमने तो ब्याह शादी का गुड्डा गुड्डी का खेल बना दिया। आए मधु, तू तो समझदार थी बेटी, इसका कड़ै बहकाए में आगी। ए माँ, या खुद आई सै। खुद आई तो समझा नहीं सका था इसने? इब किमे इलाज तो कर ले। किमे इलाज कोनी, इनका घरा छोड़ के आवांगे। अर मैं समझाऊंगी इसके माँ बाप ने। बात सुन ले माँ, हम किमे नहीं सुणांगे, आगे तू हो ले। हाँ, आगे मैं हो लूंगी, चलो। ओ आगे ना, आजा। माए। माँ। के हो गया? माँ तो बाड़ में जा रही है। ले, ये भी धर दे, रजिस्ट्री में काम आवैंगे। क्यां की रजिस्ट्री? अरे इन तक कोनी हो। धरे रे। कड़ै धरे हैं? ले आए थे रे परसों। गए वे तो। तो आडी क्यों बोल्या करै 24 घंटे? मैं आडी ना बोलदी, सही बोलूं हूँ। जद तो कहंदे सिर पै आया करदा। अलमारी खुली पड़ी है अर ना उस बुआ का गातण आड़ै। मतलब, के कह बहू तू? किमे रामायण ना गांदी बाबू, भाजगी वा। सारे तो रुपये लेगी, अलमारी खुली पड़ी है। अर नए नए लत्ते थे वे घाल लेगी, वे दो तिगने पड़े हैं उसके, नाच ले पहर के। तो तै कड़ै मर रही थी? नहाण बड़ी थी, इतनी देर का ये मौका देखगी। कह्या करदी उस दिन तो रोया करदी, देख ले, संभाल ले, मेरी बेबे, मेरी बेबे। इब धर ले बेबे ने सिर पे। या बात के हो सकै सै? जचा तो कोन थी, कोई छोरा छारा की बात भी कोन सुणी। सुणदा तो जद ना बाबू कोई सुणन दे रे। इसने मैं चुप करा दी, बताई थी मन्ने तो इसती। ये बेइज्जती होवेगी, ना मकान की रजिस्ट्री होवे। हाँ। रहण दे माँ, तेरा मकान के लाग रही, पहले मधु ने टोहांगे। ले, ये तो धर दिए। मन्ने क्यों दे है, दे दे माँ ने। कड़ै पाओगी भाई बुआ, रिपोर्ट रिपार्ट लिखवा दे किते। चल बाबू, आजा। अरे वो टमाटर आला बोलण लाग रहा लिया। बाबू। बाबू। रजनी, हाँ, न्यू किस तरह अचानक? बस आ गई थी बाबू थारे ते मिलण खातर। माँ कड़ै गई? माँ तो जा रही है 2-3 दिन की बाहर। के होया? ये पीसे देणे थे बाबू धरण खातर। पैसे ले आई सै? हाय, इतने रुपये कित तै ल्याई तू? जरूरत है बाबू इनकी। अर ये मन्ने उधारे ठाए हैं थारे जमाई पे। माँ ने कही थी। अरे धर ले बाबू, क्यों गुस्सा में होना रहा? इब तो ले आई बेबे। अर मैं जाऊँ हूँ। छोरी, तेरी आँख किमे कहण लाग रही है, जुबान किमे। खाई है मेरी सूं। सूं के खाणी होती बाबू, इतने रुपया का वे के करेंगे, थोड़े प्लाट सैं। अर ये मैं नाम मधु का लगा के ल्याई हूँ, अपने काम आ जाएंगे। यो भाई तो किमे काम करदा कोनी। चोरी करी तने? तने शर्म नहीं आई है? चोरी किसी होती बाबू, मेरे बटेऊ की कमाई है। ठीक सै बाबू, गाम वाले मांगे हैं ना, उन्हें दे देंगे, अर ब्याज भी कोनी लगता। तू तो बोल रहा है मन्ना, समझ गया? खामखा की बकवास करण लाग रहा तू। अरे आए, बाड़े खेत ने खाओगी तो क्यूकर काम चलेगा? मैं बाबू तेरी बात का जवाब पाछे दूंगी। बात सुन ले, ये पकड़ पैसे अर मेरे गेल चल, तन्ने मैं बताऊंगा। तन्ने इसी हरकत करी भी क्यों? काम आवेंगे अपने। चोरी के पैसे काम आवेंगे? चोरी का माल मोरी में तै लिकड़्या करे। क्यों ढूंढ का नाश करण लाग रही है अर क्यों अगले का? किमे को लिकड़े, ये मधु के नाम आवेंगे कह तो दी, अर वा भाजगी। अच्छा? छुट गया पेंडा। उस छोरी की जिंदगी बर्बाद कर देगी तू, अर चोरी तन्ने करी सै। मेरे गेल चल, मैं बताऊंगा। बाबू। आगे ना मर ले, तन्ने जमा भी उलकत नहीं आई। अपने घर में चोरी करण लाग रही तू। चौधरी साहब, चौधरी साहब। राम राम जी। राम राम बेटा। कड़ै जा रहा चौधरी? वो तो घेर कानी जा रहे थे जी। के बात होगी? बताते आने भी शर्म आवै है जी। ये छोरी ना अपने घर ने चोरी करी सै। ये रुपये देण आई थी मेरे तै। बोली बे। तन्ने न्यू कही थी मधु लेगी। इब कड़ै तै आगे ये? मधु थारे घर ने धर कै आई थी। तो और के करदी माँ? जद भी मन्ने कोई चीज की जरूरत होंदी, आंदे तेरे पे मांगदी, कदे दिए तन्ने 5 रुपये भी? बात वा कोन्या, बात या सै अक तन्ने चोरी क्यां ती करी? के बात बाबू, तन्ने मैं इसके ब्याही होंगी, बेची तो कोनी ना। मैं जद भी इसने सामान की कहंदी, यो भी हाथ ला देंदा। आपकी माँ का हाथ में ल्याके तनखा धर देंदा। इसकी भाण कवारी थी तो भी मेरे तो फालतू खर्चे करया करदी वा। मेरे ने कोई जरूरत कोनी के। फेर तेरे लाड ना लड़ाया करता मैं। ए वा छोरी सै, कॉलेज में जा, छोड़ ढाल के खर्चे हो हैं, उसने ना देवे। अर रही माँ बाप की बात, इनके हाथ में रुपया रहेगा जब तो काम चालेगा, अक घर की मोलधी तू बनेगी? तो मन्ने मोहताज करेंगे के? बहू तो मैं भी होंगी इनकी। कोई किसे ने मोहताज ना करया करे। अरे सर पर धर के लेके जांगे। नहीं, फेर या ए बात थी तो तू म्हारा मुंह माथा फूक देंदी। बेटी। रहण दे माँ, 70 बार कही थी तेरे ती भी। ए मैं तो ताली कुंजी तन्ने संभलवा देंदी, टाल कर दूं चौधर की। तन्ने तो नौकरानी बना रखी थी, तन्ने भी बेटी दिखै थी, इसने भाण दिखै थी जद तो। तो इस घर में तन्ने क्यां की कमी थी? सारी ए कमी थी बाबू, जदे तो यो काम करना पड़या। ये बढ़िया काम करे, तन्ने बेइज्जती करवा ली तेरी। राम राम जी। राम राम जी। मधु, कित जा रही थी ये? मैं बताऊंगी जी, यो मेरा छोरा सै, अर ये भाज के ब्याह करें थे। मन्ने पसंद कोनी किसे माँ बाप की बेइज्जती हो, अर मैं इन्ने आड़ै ले आई। आए मधु, आगे नै आ एक बार बेबे। तू बता देंदी, मेरे छोरा पसंद है। भाई, मैंने बताई थी मेरी भाभी ती, अर भाभी ने न्यू कही थी, माँ बाबू और तेरा भाई कदे भी कोनी माने, या तो तू चली जा, भाज के ब्याह कर ले। ए बेटा, जै इसी कोई बात थी तो अपने परिवार तै बताया कर सब तै पहले, न्यू इसा कदम ना ठाया कर। क्यों जी, रुपया का चक्कर में तो या सदस्य बन रही हमारे घर की, हैं? और बात बता माँ बाबू ने, इसती बताई ना, म्हारा मुंह माथा क्यों नहीं फूक्या? माँ। या तो भली लुगाई थी, लेकर आ गई घर में, म्हारी तो कट गई थी नाक। माँ, गलती होगी मेरे पे, भाई माफ कर दो मन्ने। भाभी ने न्यू कह दी थी, अब तू चली जा, मैं सारयां ने मना लूंगी ब्याह खातर। के के करके मानेगी ये छोरी तू? रपिये तो चोरे चोरे, ई घर की इज्जत भी दाव पर लगा दी। एक काम करे, मन्ने जहर दे दे और मार दे, तेरे तो पैंडा छूट जा मेरा किए ढाला। आज का ए दिन दिखाण खातर पैदा करी थी के तू? चौधरी साहब, आज पाछे इस गैल मेरा कोई वास्ता कोन्या। तमने जो करना सै करो, और जब मेरी बात मानो ना, तो पुलिस धोरै फोन करके पकड़वाओ इसने। ना जी, म्हारी घर की इज्जत सै, न्यू क्यूकर पकड़ा द्यां। बेटी, आज तो ये रुपये तन्ने संभालने हैं और घर की ताली तन्ने ही दे दूंगी। सब किमे तेरे हाथ में रहवेगा। मैं तो न्यू सोचूं थी, हम घर में बड्डे हाँ, ज्यादा इज्जत हो रही है, लेकिन मन्ने नहीं बेरा था कि इस इज्जत के चक्कर में मेरा घर बर्बाद हो जाएगा। संभाल बेटी। ना माँ, मेरे पे गलती होगी, माफ कर दे माँ, मन्ने कुछ कोनी चाहिए। आ जाओ माँ। सुनो जी, आओ एक बार। बाबू, इसे आदमी फिर नहीं मिलेंगे, नहीं तो लोग इज्जत उछाला करें, और ये अपनी इज्जत ने उल्टी ले आए हैं। ठीक है बेटा। साथिया संग रहेगा तेरा प्यार, साथिया। बेटी, हमने माफ कर दिए, इसकी क्या जरूरत है? हम भी किमें होंगे घर में। राम राम दोस्तों। देखो जी, न्यू कहा करें, जब गलती हो जाए ना एक बार, तो उसने बार बार याद करोगे ना, तो बार बार नुकसान होगा। तो गेलड़ी बात भुलाणी पड़े है भाई, अगर घर बसाणा है तो। तो बड्या ने यो फैसला लिया है, गेल्यां जो भी होया, उसने भुला के ने आगे इसी गलती नहीं हो, घर बसाणा चाहिए। और भाई, भाण बेटियां तै हम तो या ही कहांगे, अपना स्वार्थ खातर देखो, खुद के घर में नुकसान। थोड़ा पहले दिमाग लाओ, थम करण के लाग रहे हो। खुद की छोरी बचाओगे तो के होगा भाई? तू भी इस घर तै जुड़ रही है, इन्ने गेले तेरी इज्जत है, तो इसा करोगे तो नुकसान किसका होगा? बाकी तो थम समझ गए होगे भाई, हम के दिखाणा चाहवैं थे। तो भाई थारे समझ में आवे तो इस पर गौर करियो, और भाण बेटियां तै फिर कहूँ हूँ, इसा कदे ना करियो। जय हरियाणा, जय भारत।